जय सरना, जय रमेश। दोस्तों, मैं चितरंजन उरांव आज बाहिया गांव में अनगढ़ा प्रखंड रांची में एक ऐसा संदेश दे रहे हैं हमारे समाज के लोगों को या अन्य समाज के लोगों को भी मैं ऐसा संदेश देना चाह रहे हैं कि हमारे सरना समाज में, सरना धर्म में, प्रकृति के धर्म में कितना महान और कितना शक्ति है। उस शक्ति को मैं धर्म बहन जो संजोग धर्म बहन है, 21 दिन का उपवास मिला और इनके घर में सरना झंडा के रूप में प्रकट हुआ और पूरे का पूरे 21 दिन बिल्कुल अन्न सेवन नहीं की, बिल्कुल जल भी सेवन नहीं की। ये चमत्कार ही कहिए या इससे भी आगे बढ़ के चलेंगे तो हमारे एक शक्ति के रूप में ऐसा संदेश दे रहा है जो कि हम सभी को विश्वास करते हुए जो तमाम इधर उधर से जो भटकाव है, उस भटकाव को रोककर सरना की ओर, चाला की ओर, धर्मेश की ओर हमें अग्रसर होना चाहिए। तो हम संजो मैया से चाहेंगे कि आप 21 दिन के अंदर में किस तरह से आप अपना 21 दिन सरना माँ का नाम लेके पूरा की और अन्न जल कुछ भी सेवा नहीं की, केवल नाम और पूरे दिन भक्ति में रही और आज 21 दिन की शुभ अवसर पर सरना झंडा और हम सभी लोग मिले हुए हैं। तो बताओ मैया, तो अपना परिचय दे के बताओ कि 21 दिन तो कैसे कैसे पूरा कर ले और क्या क्या सरना माँ बोल दो तो के। हेलो, जब हम सीधा सीधा जा रही तो आपके माय कहला कि बेटी, तो के सादा जल देवे और चाव देवे आ तो यात्रा पछाए के माथा टेक के। तो उतने आपके माय का सीधा सीधा। जब हम घर आली तो माय कहला, बेटी, तो के आज हम दर्शन देब, आज हम तो घर में प्रवेश हेब, आज हमके चला धर्मेश कहला। हम माय के अपन रूप से देखली। जब हम बैठी तो माय कहते, बेटी, ते भजन के ते भजन मत कर बेटी, ते हमके देख। सीधा सीधा से आके पानी भी नहीं पली, भजन के तो लाइक अथी भाग के लाइक बैठी, लेकिन माय कहलक, बेटी, ते मत ले, ते हमके देख। हम चला धर्मेश के, तब पूरा हमके दर्शन दिलाई आ पूरा झंडा लहरत है। आज माय कहलक, बेटी, हम तो के बहुत दिन सीधा सीधा में तपस्या करत रही हो, आज तो तपस्या पूरा करिस बेटी, आज तो के हम पूरा हम देखाबो बेटी, चलो जाकर धर्मेश। आज तो इतना दिन सेवा करिस बेटी, आज हम तो के खोल शक्ति देबो बेटी, 21 दिन का तो के हम उपवास देवती हो बेटी। माँ में कहलक, अनाज मत लेबे, जल मत लेबे बेटी, हम तो के जल सारे सबका हरा भरा रहेला, हम तो के जीवन प्राण हम हो बेटी, हम हो धरती में खड़ा रह बेटी, कभी हम तक बगाए ना देबो बेटी। ई माय कर वरदान लागो बेटी, चला माय धर्मेश कर, चला माय धर्मेश कर लाए। हम कहलिए, ठीक हो गए, हम के अगर शक्ति देबे, बल देबे तो हम जरूर पूरा कर दो। माय माँ कहलक, ठीक हो बेटी, एक बूंद पानी नहीं लेबे बेटी, अनाज नहीं लेबे, हम 21 दिन तो के पूरा कर दो बेटी, दिन और रात। माँ कहलक, तो तू जल 2 बाल्टी जल उठाबे बेटी, एक लोटा एक जल अथी एक बाल्टी में कपड़ा धोबे और एक बाल्टी जल में तो शरीर धोबे और एक बाल्टी उठावे ओकर एक लोटा उठा के तो शायद भी हम माय के देबे। माय कहलक, हाथे सादा जल देबे बेटी और बचाव देबे। आज हम धन नहीं हो बेटी, तोर दुआ से धन नहीं हो बेटी, कभी माय कर दुआ घटे न देबो बेटी। इच्छा ला माय धर्मेश कर वरदान हो बेटी, चलो माय धर्मेश कर वरदान हो बेटी। जखन छोटे छोटे छवा रहा बेटी, सेवा कर ले, आज माय कर वरदान के तो पूरा करिस बेटी, आज तो एकदम सफा है गेल बेटी सफलता। इच्छा ला माय धर्मेश कर परीक्षा हो बेटी, जब तक तो के हम सीधा सीधा गोगलो लाता बोला रही हो बेटी, आज तो के हम अचना पकड़ा भर दिलियो बेटी। आज हम जानत ही और हम पहले भी जानत रही, हम पहले बेड़वारी से न जात रही, बेड़वारी का माय में भी शक्ति दे रहा है। और आज आज कहा था वाहिया कर माय, जब हम इन वाहिया के नाम से खड़ा कर ले नया झंडा, तो वाहिया माय कहा थे बेटी जब तो इनके सामना चढ़े नहीं दे है, तो कहा माय सा नाम है, माय हर जगह है बेटी। अगर माय के तन मन से मानवा बेटी, तो दिल आत्मा में माय बसल है बेटी, अपन आत्मा में छिपल है बेटी। अगर चला धर्मेश के पुकार करबा बेटी, तो एकदम साथ में है बेटी, एकदम सामने है बेटी। इतने बोल के सबके जय धर्म। तो 21 दिन अन्न और जल पानी कुछ भी सेवा नहीं की और हंसता खेलता और पूरे दिन काम करते रहे। तो आज समाज के एक एक लोगों को मैं बताना चाहता हूँ कि अपना महान और प्राकृतिक जो धर्म है, इसकी विशेषता को सभी लोग समझे और आपस में टीका टिप्पणी और आपस में जो आज वहाँ लोग पूजा पाठ करते हैं, उनके बारे में आप शब्द बोलना। आज सरना माँ खुद इसके अंदर में प्रवेश होके, जो संजय मुंडा के अंदर में प्रवेश हो, जो खुद बुलवा रही है और खूब धर्म की राह दिखा रही है। और इसी धर्म का राह दिखाते दिखाते उपवास के लिए सरना माँ मेरा नाम ले रही थी कि चित्रंजन उरांव धर्म अगुआ के हाथों से आपका उपवास टूटेगा। इसीलिए मैं मोरमा से चलकर हमारे साथी मंगू राव जो एक सर्विसमैन है, उनके साथ में आए हैं। तो आज सचमुच माँ खुद किसके हाथों से उपवास टूटना चाहिए और किसके हाथों से आशीर्वाद लेना चाहिए, ये चीज बता रही है। कपोको उरांव, उनका पतिदेव का नाम विनोद उरांव है। उनसे भी हम चाहेंगे कि आपको जो 11 दिन का उपवास मिला था, वो उपवास के दौरान सरना माँ से आपका क्या आशीर्वाद मिला और किस तरह से आप सरना माँ से बात कर रही थी और आपको खाने पीने के लिए क्या सरना माँ आज्ञा दी थी, आप बताएं परिचय देके। मेरा नाम पकोड़ा है और मेरा सीता गए थे तो बोलता है कि माँ आए हैं तो 2-4 दिन तो हम आए हैं, लेकिन किसी को ऐसा हम नहीं बताए। और चारों करोड़ ढूंढे तो उसमें बोला कि कोई आदमी गांव में वैसा नहीं मिला, खेती बाड़ी वाला आदमी। तो हम कोहराओं को हम शिक्षा देते हैं, बुद्धि देते हैं। और चारों को माँ ढूंढा तो बोला कि हम नहीं रहेंगे बेटी, हम नहीं रहेंगे माँ, ये सब हम कारण से नहीं रह सकते हैं। बोलता है कि नहीं रहो बेटी रहो, हम नहीं, हम हैं ना। उसके बाद बोला कि हम रह भी नहीं करेंगे माँ, ये सब नहीं कर सकेंगे हम तो बोले कि नहीं रह सकेंगे। बोला कि रहो बेटी हम हैं। उसके बाद बोला कि हम शिक्षा देंगे, जरा शरीर के ऊपर नीचे पूरा शिक्षा देंगे। और उपवास है इसलिए हम नहीं बोले पानी थी। तो सरना माँ खुद प्रवेश होके ऐसे ज्ञान और ऐसे शिक्षा जो कि स्वयं के द्वारा स्वयं से जो प्राप्त होता है, ये दिव्य शक्ति है। ये किसी किताबी ज्ञान या उधारी ज्ञान की बात नहीं है। इसीलिए बहुत सारे लोग किताब पढ़ पढ़ के या डॉक्टर इंजीनियर करके जो उधारी का ज्ञान प्राप्त करके कहते हैं कि मेरे अनुसार चलो, मेरे अनुसार होना चाहिए, वो ज्ञान नहीं। इस स्वयं चाला माँ धर्मेश प्रवेश होके क्या खाना चाहिए, क्या पीना चाहिए, कैसे रहना चाहिए, अच्छी अच्छी बातों को बता रही है। तो हम सभी लोग अभी इस शुभ अवसर पर सारे आंख बंद कर ले और हम लोग अनादि प्रार्थना करेंगे और अनादि प्रार्थना के एक एक शब्द का घूट हमारे अंदर में प्रवेश करेंगे और अनंत काल से जीव होते रहने वाले परम शक्ति सद्धर्मेश हम सभी के अंदर प्रकृति का जो स्वभाव है, वो स्वभाव किसी के साथ में भी भेदभाव नहीं करता। सबके धर्म और सबके लोगों का, सभी लोगों का समान रूप से इज्जत मान करते हुए, अपने लोगों का भी कोई निंदा शिकायत ना करते हुए हम लोग को सरनामा प्राकृतिक अवसर सोच दे, विचार दे, भाव दे। तो चलिए हम लोग धरती माँ को सबसे पहले हम लोग प्रणाम करेंगे, फिर हम आगे पर अपना शुरू करेंगे। धरती माँ को प्रणाम कीजिए। जय सरना। फिर एक बार आंख बंद करके तन मन भाव विचार शांत कर ले और शांति से सब शांत हो जाओ। जय राम।